नवग्रह स्तोत्रम् अथ नवग्रह स्तोत्रम् श्री गणेशाय नमः। जपा कुसुम संकाक्षं काश्यपेयं महाद्रुतिं तमोरी सर्वपापगणं प्रणितोऽस्मि दिवाकरं दधिशंक तुषाराभं शिरोदार्णवसंभवं नमामि शशनं सोमं शंभो मुकुटभूषणं धरणीगर्भसम्भूतं विद्युत्क्रान्तिसमप्रभं कुमारशक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं। प्रियं गोकलिकाश्यामं रूपेण प्रतिम्बुदं सौम्यसमणिपेतं तं बुधं प्रणमाम्यहं। देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चनसन्निभं बुद्धिभूतिं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं। हिमकुन्दमणालाभं दैत्यानां परं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गव प्रणमाम्यहं। नीलाञ्जनं समाभासं रविपुत्रं यमाग्रं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्वरम्। अर्धकार्य महावीर्य चन्द्रादित्यविवर्धनं सिंहकारगर्भसम्भूतं तं राहु प्रणमाम्यहं। पलाशपुष्पसङ्काक्षं तारकाग्रहमस्तकं रुद्रोदात्कं गीरं तं केतु प्रणमाम्यहम्। इति श्रीव्याससमुखोद्भितं य पठेत समाहितं दिवा वा यदि वा रात्रि विघ्नशान्ति भविष्यति। नरनारीनिर्पाणां च भवेत् दुःखनाशनम् ऐश्वर्यतुल्यं तेषाम् आरोग्यपुष्टिवर्धनं ग्रहनक्षत्रजा पीडास्तकारिणी समृद्धवा ता सर्वा प्रशमं यान्ति व्यासो भूतो न संशया। इति वेदव्यासरचितम् आदित्य नवग्रहादिस्तोत्रं सम्पूर्णं शुभं भवतु। ब्रह्ममुरारी त्रिपुरन्तकारी भानुशशि भूमिसुतः बुधश्च गुरुश्च शुक्रश्च शनिश्च राहु केतवः कुर्वन्तु सर्वग्रह शान्तिर्भवतु शुभं भवतु।